मेरा जल सुख गई मछली पकड़ेंगे। देखिए तालाब से मछली कैसे पकड़ाया जाता है। Indo, oh Indo. सर्व तो ध्यान मेरा जल सुख गई। अरे जल सुख गई बुधटर पर এটা খাইতে পাগে काम बेसि করে কইতে মাছ তুলবে বড়টাই দিব তা মাছ পড়লে করতে মারবো মেরা এটা দরকার আছে। একটা কিছু দিয়ে বাচ্চা कुछ ढुकलो गोवा सदा begini